بسم الله الرحمن الرحيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لأهله والصلاة والسلام على أهلها. أما بعد فقد قال رسول الله صلى الله عليه وآله وسلم إني تارك فيكم الثقلين किताब अल्लाह व इतरती अहल बैती। नाज़रीन मोहतरम अस्सलामु अलैकुम या अली मदद। नाज़रीन मोहतरम असांजी गुफ्तगू कुरान व अहल बैत बाबत मुसलसल जारी आहे ऐं अॼु असां तव्हां सां अठी निशिस्त में तव्हां सां गॾु आहियूं ऐं असां गुज़िश्ता निशिस्त में बयानु कयोसीं त जनाब रसूल ख़ुदा अहल बैत खे पंहिंजी इतरत खे सफ़ीन नूह सां तशबीह ॾिनी। हिकु हदीस में ॿी हदीस में वरी जनाब रसूल ख़ुदा जेको बनी इसराइल में बाब हित्ता हुयो उन्हीं सां तशबीह ॾिनी हुअसि ऐं जनाब पैगंबर अकरम जूं ही ॿई हदीसूं ऐं उन्हीं जी खे अॻिते वधाईंदे ई इन्ही तमसील खे जनाब मौलाए कायनात अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम फरमाइन था इन्ही तशबीह जे बारे में त इन मिथलना फिल उम्मत का सफीनत नूह वकबाब हित्ततिन फी बनी इसराइल। असां हिन उम्मत में नूह जे बेड़े ऐं बनी इसराइल में हित्ता वारे दरवाज़े वांगुरु आहियूं। क़ाल मौला अलैहिस्सलाम फरमायो फहाउलाए बनी इसराइल नुसिब लहुम बाब हित्ता। जेके बनी इसराइल हुआ उन्हनि जे लाइ बाबे हित्ता खे नसब कयो वियो उन्हनि जी बख़्शिश जे लाइ। व अंतुम या माशर उम्मत मुहम्मद नुसिब लकुम बाब हित्तत अहलिल बैत मुहम्मद। ऐ उम्मत मुहम्मद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्मत तव्हां जे लाइ बाब हित्ता मोहम्मद जी अहल बैत आहिनि। व उमिरतुम बित्तिबाए हुदाहुम व लुज़ूम तरीक़तिहिम। ऐं तव्हां खे हुकुम कयो वियो आहे त इन्हनि जी हिदायत ऐं इन्हनि जे रस्ते जी पैरवी कयो। छाजे करे ले युगफर लकुम बिदालिका खतायाकुम व जुनूबकुम, ताकि तव्हां जा इन्ही इत्तिबा करण सां इन्ही हुकुम खे मञण सां तव्हां जा गुनाह ऐं तव्हां जूं ख़ताऊं बख़्शजी वञनि। ऐं मौला कायनात अलैहिस्सलाम हिकु ॿिए कौल में फरमाइनि था, ॿी रिवायत में फरमाइनि था त फकमा अन्न बअज़ बनी इसराइल अताउ फउक्रिमू। कुछ बनी इसराइल अहिड़ा जिन इताअत कई, ख़ुदा जी फरमान बरदारी कई, पंहिंजे नबियनि जी फरमान बरदारी कई, उहे साहिब इकराम बणिजी विया। ऐं वबाज़ुहुम असौ फउज़िबू। ऐं बाज़ अहिड़ा कुछ अहिड़ा बनी इसराइल जिन नाफरमानी कई, ख़ुदा जे ऐं नबी जे हुकुम जी मुखालिफ़त कई, उन्हनि ते अज़ाब नाज़िल थियो। फ़कदालिक तकूनून अंतुम। ऐ उम्मत मोहम्मद तव्हां भी ईअं ई अहिड़ी तरह आहियो। क़ालू फमनिल उसातो या अमीरुल मोमिनीन। सवाल कयूं या अमीरुल मोमिनीन उहे गुनहगार केर आहिनि असां मंझां? त मौला फरमायो त क़ाल अल्लज़ीन उमिरू बितअज़ीमिना अहलल बैत व तअज़ीम हुकूकिना। ही उहे आहिनि असांजी उम्मत मंझां, उम्मत मोहम्मद मंझां उहे आहिनि जिन खे असां अहल बैत जी ताज़ीम ऐं असांजे हुकूक जी ताज़ीम जो हुकुम कयो वियो आहे। फ़ख़ालिफ़ू ज़ालिका, पोइ हुननि मुखालिफ़त कई। व असौ व जहदू हुकूकना, ऐं हुननि नाफ़रमानी कई ऐं असांजे हक़ जो इनकार कयूं। वस्तख़फ़ू बिहा, ऐं असांजे हक़ खे हल्को समझूं। वक़तलू औलाद रसूलिल्लाहि अल्लज़ीना उमिरू बेइकरामिहिम व महब्बतिहिम। ऐं औलाद नबी खे क़तल कयूं
जिन जी इकराम करण उन्हनि ते वाजिब हुई ऐं उन्हनि ते मोहब्बत रखण वाजिब हुई, जिन खे क़त्ल कयूं। पोइ सवाल कयूं, या अमीर अल मोमिनीन इन ज़ालिका लकाइन, छा इहो बि थींदो तव्हांजी औलाद खे क़त्ल कंदा, रसूल जी औलाद खे क़त्ल कंदा? त उते मौला फरमायो त बला ख़बरन हक़न व अमरन काइनन, इहा ख़बर बिल्कुलु सची आहे ऐं इहो थी रहंदो। सयक़्तुलून वलदै हादैनिल हसन वल हुसैन, ही मुंहिंजा जेके पुट आहिनि इन्हनि ॿिन्ही खे अन क़रीब क़त्ल कयो वेंदो। ऐं नाज़रीन, अॼु जी निशिस्त अल्हम्दुलिल्लाह पूरी थी ऐं अॻी निशिस्त में इंशाअल्लाह तव्हां सां गॾु रहंदासीं। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।